त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमन ला बाजा बजाए बर आज में आए 2 दिन हो गए, करीब करीब नहीं होए लेकिन 2 दिन हो गए। त संगवारी हो, आज हमन हा बाजा उजा बजाबो। आजे जाबो ना घर जी? आजे नहीं जावन गा। रात ला घर जाबो संगवारी हो। त काय काय यहाँ करबो, आप मन ला वीडियो में पता चलही। काय काय करबो जी? काय काय करबो बता? काय करबो? वीडियो में बताबो ना। त वीडियो में बताबो संगवारी हो, तब तक बने रहा। अभी हमन हा नहाए खोरे नियन, अभी मेरे फालतू के टाइम पास करत हन। नहाए खोरे जाबो, तुहू ल देखाबो। अउ आदमी हा भूख प्यास लग गए भाई, भारी जोरदार से तो का बताया जाए। लेकिन एक ठक बात है, आप मन ला बोलना चाहत हूँ। का बात है जी? का बात है, कौन सा? हाँ, त सूरज पाटिल भैया गाना सुनाहूँ आज। ए मोर करौंदा वो, कैसे बतावों दिल के बात। ये मोर करौंदा वो, टेड़ेंग, टेड़ेंग। कैसे बतावों दिल के बात। मुँह ले बोली नहीं, कैसे कहिथे? मुँह ले बोली निकले नहीं, मुँह ले बोली निकले नहीं, डर लागत हे मोला यार। हाँ, किसान। ए मोर मयारू गा, कैसे बताओ मन के बात। ट्रेन चला संगवारी हो, ट्रेन के आवाज सुना, देख सकते। बुर्र, बुर्र जात। हाँ, ट्रेन ला रे। और ट्रेन नहीं देखावन ना मन, लेकिन ट्रेन बजाथे। ये आदमी यहाँ देख सकते हो, गुटखा खाथे, अब फिर भी से मजबूरी में बाजा बजलायन त ओत के बिठे लगाथे, देख सकते हो। संगवारी हो, देख सकते हो बाजा कैसे तीड़ बीड़ी फेंकाए अभी। इन मोर बैग। अउ एला धर के अब संगवारी हो, हमन जात हन अभी नहाए ला। त संगवारी हो, आज हमन ला एकदम गर्मी लगिस हे, काबर रात कन के हमन नहाए नइ हन, बाजा उजा बजान, त अभी नहाए बर जात हन। तो चलो, आप मन ला नहाए बर लेगबो ओ तरफ। अब देखाबो। साइड है, अउ देखाबो कि हमन कैसे नहाथन। त संगवारी हो, हम अभी जात हन नहाए करे बर। त कौन जगह जाबो? तो है जी। ये जगह तरिया मेर अच्छा से बोर बोर होही वो जगह। तेल, तेल। संगवारी हो, देख सकथा, हमन नहाए बर जात हन, त कति कति गली के रद्दा ल गुजरे लगत हे। त यहाँ जब बड़ा कन काय कथे गद्दी मन ला, भैंसा मन पूरा छेके रद्दा ला। त संगवारी हो, देख सकथा, हमन पहुंच गेन यहाँ के तालाब। यहाँ तालाब के पानी है तो उतना खास नहीं लगत हे। नजारा तो मोला भारी अच्छा लगा। मतलब हवा भी तगड़ा का अपना मस्त से। एहू मेर तरिया हे, ओहू मेर तरिया। तीन ठी तरिया हे, तीन ठी हे। तीन चार ठी तरिया भाई, अब कति कति नहावों समझ नहीं आते, हवा कहिबे ना, बहुत ही अच्छा लगत हे। आनंद आवत हे। आनंद आवत हे, वो देख ले, पेड़ घलो हवय। पेड़ नहीं दिखते जगह, मस्त है जगह, छाय हवय, त छाय में नहावत में बहुत अच्छा लगी। मन ठन के नहा ले, कोई दिक्कत नहीं ना है। छाय त बस पानी बस के दिक्कत हे, थोड़ा से पानी ना एमा के गंदा टाइप दिखत हे। अब कई जगह के पानी रहिथे तको, हमर गांव के तालाब हे एकदम पानी मस्त साफ हे ना। वीडियो में देख लू ना, मतलब डारे तको मैं हमर गांव के तालाब करके। संगवारी हो, लेकिन मैं यहाँ आए के बाद मोल, मैं नहीं आ रहे हों मैं ना तरिया में, तो मोल नहाए के मन लगत रहिस, लेकिन ये तरिया में आए के बाद किसे साले सोए के मन लगत हे। नहीं, झूठ बोल रहा है। कैसे करम भाई? कहाँ यार, तू नहा चुका, बाजा बजा। हाँ। बाजा बजाने आए हैं ना, बाजा बजा। हाँ, चला, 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 जल्दी, जल्दी कपड़ा निकाला, ओकर बाद नहाबो गा। हाँ, तो संगवारी हो, हमन नहा खोर लेथन, ओकर बाद आप मन से मिलथन। अब देखावा नहीं, काबर कि मैं सब झन ह कपड़ा उपड़ा निकाल रहे, देखाहूँ त खतरा हे, एकर से नहीं देखावत हूँ। त मैं नहा लेथंव यही पानी में, अलवा झलवा कुछ भी रहा, काबर के तो समय में काम ला चलाए लगथे एकर सेती। त नहा खोर के आप मन से मिलबो। त संगवारी हो, हमन नहा खोर के आगे ने में तेल वेल चुपरत हन, ओकर बाद हमन खाबो खाना। अउ देख सकत हव, एमन सब चीज रेडी हो गए हे, तेल वेल लगा डरिस। अउ मैं बस थोड़ा से कपड़ा वपड़ा पहिर लेथंव, ओकर बाद संगवारी हो खाना पीना खा के बाद मिलथन। संगवारी हो, हमन खाथन खाना पीना। खाना पीना खा के हमन ला बजाना हे अभी बाजा, काबर के अभी खेलही पाहुर तेल। मारेगी, करंट नहीं मारेगी। बाजा वाला कोन गाँव रहिथे? पूछने मन जानही, मन नहीं जाने। हम लोग रहते हैं गौरपुर। हाँ, ठीक। खैरझिटी। हाँ भाई, जान रहे हैं। है ना? वो सही में। वीडियो बना रहा है, हाय कर दो। ले भैया, बना। हाय कहिन त। हाय। हाँ। I love you कही। अरे, कब बोल? अरे, बूढ़ हुआ का, I love you कहूँगा। हाँ, ऐसे। चल, चल, लगा दो। त संगवारी हो, ऐसे तैसे शाम हो चुके हे, अब बरतिया मन आ भी चुके हे, 4 बजे के आगे हे। अउ अभी हमन जाथन परघाय बर, त परघा वरघा लेथन संगवारी हो, ओकर बाद हमर विदा। त संगवारी हो, परघा लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से, कुछ कुछ एक आध कन क्लिप लूँ, ओकर बाद घर जाना हे हमन ला। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आए हवं इकर मन के चक्कर म रिंगनी केसदा बाजा बजाए बर। आज मोर बाजा संपूर्ण होही। अभी बरतिया परघाय जाबोन, बस बरतिया मन आगे हे हमर मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ संगवारी हो, देख सकत हो डीजे बजत, ओती परघाय बर आए हन, ओती डीजे दुल्हा वाला मन के चलत हे, ओती हमर गुदुम बाजा, वो बैंड बाजा। मैं बोले हुए ला। हाँ। ये सब भाई ठीक है, बजैया पी लेता है, लेकिन कम पी, लेकिन ये मानही ता। हाँ। देखा। बादल गिर गिस संगवारी हो, वो तो चिखला में, नशा में, फुल नशा में आदमी है। ज्यादा हो गया भाई। हाँ, तभे बादल गिरे है। ये वो चिखला में गिरिस संगवारी हो, तो मेरे चिखला ते मार। पी लेता है और जिम्मेदारी होता है बाजा बजाने का, लेकिन देख सकते हो कुछ लोग ऐसा भी होते हैं। देखो, कोई भी जगह में देख सकते हो इसे कोई आदमी भी जगह में। न कांटा के डरे, न वो कहीं आरू बिछरू के डरे। आदमी है नशा में इतना भंग है। ए कौशल, वो उठला कौशल। टांग ला उठाबो हम। नहीं, वो मतलब है नहीं, हम नहीं पूछा था, कुछ नहीं। अरे आदमी। सीजन होगा 4-5 दिन। हाँ, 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 वही पूछा था। अरे, पूरा खत्म है सब भाई। ये नशा देख के पूरा खत्म नहीं, छपरी बेचारा नशा में भंग है पूरा। नशा पूरा भंग है, चित पर गए बपरा। नशा में बाजा संगी हो, बाजा सुद्धा गिरे। तो लेगबे कैसे, समझ नहीं आवा। तो लेगबे कैसे, लेगबे बता चल। यार, तैं जान के पिया एला, अउ पिया। संगवारी हो, देख सकता हो, हमार बाजा आदमी के टीम है, इससे नशा में भंग है। एला होश हाश के कहीं है नहीं एला। ये अब का बताऊं ये आदमी ला मैं है। ये बाजा बजैया किथे ला? ये आदमी ला। ए, देख ना, ये देख। हैं? पहले भाई, तो मोबाइल कहाँ तोर बे? अरे, पहरा दे को जूता पहराना। जा। तो पहन, जूता पहन बे। चल, छत पे जा। हाँ?